कि काहे लड़का मन गलत तरीका से भी पेश करथे शब्द ला, तो मैं सोचे एमे संदेश भी छुपा होना चाहिए। काहे कोई भी अगर अपन गीत बनात हन तो एक मार्केट में संदेश भी जाना चाहिए कि नहीं, ये तो शब्द जो हमर मिट्टी से जुड़े हुए, जैसे हमन कहीं भी जाथन ट्रैक्टर या गाड़ी घोड़ा में, तो ओकर दोस्त मन बोलथे, "दबा दबा, जल्दी लेट होवत हे," या ट्रैक्टर ला पीछे करना है तो भाई दबा दबा, पीछे दबा, कंडक्टर साइड दबा दबा, ड्राइवर साइड दबा, ऐसे टाइप तो मिट्टी से जुड़े हुए चीज़ जो हम किसान आदमी बोलथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर छत्तीसगढ़ी में भयंकर वायरल हो रहिस हे दबा बल्लू। थोकन देर में वो बहुत बड़े वायरल हो गे। जैसे कि वो ह माल बोल दिस त किशन भाई ह भयंकर वायरल हो गे और बहुत झा आदमी मन कहत हे कि वो जेल में है। अभी तो भाई वो ह तो स्टेज में भी प्रोग्राम करत हे यार, ओकर प्रोग्राम ला मैं खुद देख के आए हूँ। किशन भाई के गाना ला भयंकर वायरल होत हे और हर स्टेज में वो दबा बल्लू, दगाबाज टूरी भयंकर वायरल होत हे। आप मन कैसे कह देत हव वो जेल में है करके? अभी तो मैं सुन के आत हूँ कि वो ह अभी स्टेज में प्रोग्राम करत हे और अभी गाना वायरल होए हे पहले के अनूप शर्मा के। आप मन ये वीडियो ल देख सकत हो। खटिया म आना, बत्ती बुझाना, हाँ, खटिया म आना, बत्ती बुझाना। अब ये गाना में का फर्क है बतावा तो, खटिया में आना कहत हे। अब अतने भयंकर वायरल हो गए, एमा कोई आवाज़ नहीं उठाए, दबा बल्लू कह दिस और माल कह दिस, ओमा वायरल हो गए ये गाना मन। अब येला देख सकत है ये गाना ला कि ये अभी भयंकर वायरल होए ये सॉन्ग ह, पिरावत हे वाला, आप मन देख सकत है। पिरावत हे गा, सुलावत हे। ये पिरावत हे गा, सुलावत हे। बहुत वायरल हो चुके हैं ये गाना मन, एमा तो कोई आवाज़ उठाए नहीं है। अभी आप मन ला उतने शक होत हे तो और आप मन ला ये गाना बतात हन, जेमा वो और सुपर हिट हो चुके हैं, गोल गोल भाटा। आप मन ये गाना देख सकत हैं। भाटा टूरी गोल गोल, देबे के नहीं ओला बोल बोल, गोल गोल भाटा टूरी गोल गोल। ये मा भी खराबी ही नहीं ये कहत होइहा, त आप मन ला एक ठन अउ गाना के ओर चलत हन, माल वाला गाना। आप मन माल वाला भी गाना ला देख सकत हव। तोर माल नोहय संगी मोर माले, एहा तोर माल नोहय संगी मोर माले। अभी और भी आप मन ला बेकार लागत होही त आप मन ला एक ठन अउ गाना के ओर ले चलत हन, चुमन दे चुमन दे। एमा का गाना में फर्क है यार, आप मन देख सकत। तोर गाल खिया जाही का वो, एक चुम्मा मांगे मा देवस नहीं। चुमन दे, चुमन दे, चुमन दे। अउ सब ला लास्ट संगवारी हो, आप मन ला बतात हन एकदम बेहतरीन गाना, जेमा वो और भयंकर वायरल होए। देख सकत ह, गोल गोल बिही भाटा वाला, देख सकत ह। टूरी के बिही गोल गोल मजा आगे रे, टूरी के बिही गोल गोल मजा आगे रे, टूरी के बिही गोल गोल मजा आगे रे। अब किशन भाई ह दबा बल्लू कह दिस, माल कह दिस, त वो भयंकर वायरल हो गई, अतने भयंकर वायरल। और ओला मर गे कहत, वो फलान कहत, कछु इज्जत रखा यार हमर छत्तीसगढ़ी मन बर ये वीडियो ला। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। अभी प्रोग्राम करत हे, मैं खुद ओकर मूवी ला देख के आए, शूटिंग मतलब स्टेज में गाना गात हे तेला। भाई के गाना ला सपोर्ट करा और चैनल ला मोर जरूर सब्सक्राइब करा और वीडियो अच्छा लागिस होही त एक लाइक जरूर करिए संगवारी हो। और हर गाना और हर वीडियो मा किशन भाई ला जरूर मया दुलार दू। तो मिलथन अगले वीडियो के लिए। जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी।